जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। नाम नम्है अबड़ी JSSC बरना रई, अदी ही नाम नम्है कुँड़ुख़ नू कुछ मॉडल सेट एरोत। और बढ़िया लग्गो होले लाइक और सब्सक्राइब ननके चिके। तो लगे एन ओरे नन्दन। तंगियो गर गही ओंड गनिया तली एन्दरा मनो? तो ईद तंगियो। दूसरा, कुँड़ुख़ पुथी लील खोरा ख़ेख़ेल पुथी गही टूड़ुस तलदस। तो ईद मनो W.J. Archer. तीसरा, मुन्ता पूँप झुम्पा पुथी गही टूड़ुस तलदस। तो इदिन दौले कुजूरस। कुँड़ुख़ कहाई ने टूड़की रई? तो महावीर उराँवस। झारखंड नू ए बग्गे अनार्य परिवार गही भाखा गही पढ़ाई मनी? तो ईद पाँचे गोटंग। एकदा अनार्य परिवार गही शाखा तली? कुँड़ुख़। चिर्रा एन्दरन बानर? तो ईद गिलहारी तली। बिरसा मुंडस एक एब खरखा लगियस? तो बिरसा मुंडस बांसुरी खरखा लगियस। अंगली इद्दम मुहावरा गही एन्देर माने तली? तो इदिग माने तली धिराबाना। अकिल बरना गही माने तली? तो इदिग माने लूर बरना। कत्थन खोट्टना गही माने तली? हुरमी कत्थन तेंगना। कत्था कमना गही माने तली? अकय कछबखरना। कूल नू चिच्च लघरना गही माने तली? कोड़हे कीड़ा लग्गना। लेबेर लेबेर पंजका ठंग ठंग एन्दरा तली? तो ईद अड़ी तली। ओन्टा गिसो इंजो खैन उटई एन्दरा तली? तो ईद सुई तली। आगे नाम एरदत 16 नंबर। आपदा तीखिल गही चोदहा मल्ला एन्दरा तली? तो ईद बेक तली। खन लुतु लुतु खेबदा कैंतिर एन्दरा तली? तो ईद हाथी तली। ओन्टा आड़ी नू नाख गोटंग अम्म एन्दरा तली? ऑप्शन भी रई, एकाद बार एन बअदन चिदन, ईद B, अलुबा, अम्म, एन्दरा हूँ मला। तो ईद B तली। कालो बिरी काली चिर्री पुल्ली एन्दरा तली? तो ईद चियारी तली। लील चुक खबा गही एन्देर माने तली? इदिग माने सिब्बा खाखा तली। कुक्कन कपरन गही एन्देर माने तली? तो इदिग माने कोहाँ होखे बरना। जतरा भगतस एका जिला ता रहचस? तो ईस गुमला ता रहचस। झारखंड अधिविद्य परिषद द्वारा जारी भाषाओं की सूची में कुँड़ुख़ भाषा का क्रमांक कितना है? तो ईद 17 रई। तोलंग सिक्की किस भाषा की अपनी लिपि है? तो ई कुँड़ुख़ हकी। कुँड़ुख़ भाषा में कितना वर्ण है? तो ईद 11 रई। नाम इदिन दोय ओन्द हूँ बआ सकदत नम्है उराँव भाखा नू गिनती नू। आइद का शब्द का हिंदी रूप बताएं। तो इदी ही माने मनी ब्याज। ब्याज। आगे एरदत नाम 27 नंबर, सुरेश एड़पा केरस का क्या अर्थ है? तो इदी ही अर्थ मनी सुरेश घर गया है। अज्जुस का स्त्रीलिंग बताएं। तो इदी ही मनो अज्जी। लूरगर किस प्रकार का स्त्रीलिंग है? तो ईद गुणवाचक हकी। निम्न में से कौन सकर्मक क्रिया है? तो ईद आस पुथी बचदस। कुँड़ुख़र गही लिपि एकदा तली? तो ईद तोलोंग लिपि सिकी तली। कुँड़ुख़ सिट्टू ने टूड़िया? तो इदिन डॉक्टर नारायण उराँव सैदस। नेका गे पद्मश्री पुरस्कार ख़क्खरकी रई? तो ईद जुएल लकड़ास गे। चले नाम आगे एरदत। आदिवासी और लड़का आंदोलन पुथिन ने टूड़िया? तो इदिन बिहारी लकड़ास। पीसी बेकस गही व्याकरण पुथी हिके? तो कुँड़ुख़ कत्था बिल्ली। कुँड़ुख़ गही नाटक पुथी हिके? अयंग जिया। इग्नेस कुजूरस गही टूड़का उपन्यास हिके? तो ईद हिके इन्नेलता। कुँड़ुख़ कत्थन आयन पुथी ने टूड़िया? तो इदिन महावीर और चौंठी उराँवस टूड़का रअदस कुँड़ुख़ कत्था आयन पुथी। मुन्ता पूँप झुम्पा पुथी हिके? ईद एन्दरा हिके? व्याकरण हिके, निबंध, नाटक? तो ईद कविता हिके, कविता डंडी। धुमकुड़िया अतख़ा ने ओथरआ लगिया? तो इदिन अहलाद तिर्कीस। कुँड़ुख़र एका भरना परिब्बा ता तलनर? तो ईद द्रविड़। इसन एसकान एसकान ई किताब नू भरना ई सब लिखिचका रई थोड़ा बहुत, तो नाम कुँड़ुख़त अख़दत, इसीलिए इदिन थोड़ा सा भी पढ़दत तो नमा गे समझ नू चील बरई। जैसे 41 नंबर नू इसन लिखिचका रई, कुँड़ुख़र एका बरना परिब्बा ता तलनर? तो ईद नाम अख़दत द्रविड़ ता। कुँड़ुख़र बअनर मंडी, जैसे कुँड़ुख़र बअनर मंडी एन्दरा, तो अक्कुन तो बहुत एन मेन्दन का कुँड़ुख़र मंडी मोख़दन बअनर, पहें इसन ओन्दन चिच्चका ए किताब नू, तेन किताबन तेंगलदन, और बाकी निमा गे एकासे लग्गो होले कमेंट नू नना की तेंगके। कुँड़ुख़ नू सरह तोड़, सोन वन, एवंदा रई? तो ईद दोय ओन्द। नाम इदिन एक बार पढ़चकत भी होचकत, अइय्या 11 लिखचका रहचा, सीधा सीधा, और इसन इदा एन्ने लिखचका रई, तो इदिन नाम गिनती हूँ नमा गे अख़ना मनो, बल्लोत होले यही सब नू नाम चीज नू गड़बड़ रओत कालो। सरह तोड़ एवंदा बरन मनी? तो ईद एंड़ बरन मनी। झारखंड राजी नू एवंदा जनजातीय अरा क्षेत्रीय भाखा बचतारई? तो नौ, अब नौन बअनर नाय। बुधु भगतस गही कुन्दुरना एका पद्दा नू मंजा? तो ईद सिलागाड पद्दा नू मंजा। झारखंड राजी इकला बनया, मतलब इकला बनचा, तो 15 नवंबर 2000 ईस्वी नू। मुक्का सेंदरा एवंदा बडर नू मनी? तो बडर नू इदिन बछर हूँ बआ सकदय, मुक्का सेंदरा एवंदा साल नू मनी? तो ईद 2-5 बछर नू। कुँड़ुख़र सरहुल परबन बअनर, कुँड़ुख़र सरहुल परबन एन्दर बअनर? तो खद्दी परब। झारखंड नू एका जातियर बग्गे रअनर? तो संथालियर रअनर बग्गे। झारखंड गही पद्दन बअनर, झारखंड गही पद्दन संथालर गही पद्दन बअनर। तो ईद मंजे संथालर, मतलब संथालर तम्है पद्दन एन्दर बअनर, पद्दन गाँवन अबड़र एकासे अख़नर, तो अबड़र गाँवन बअनर आतो। तो लगे इन्ना इन्दम उइदन, एंग्है वीडियो नी तो लंबा मनो कालो। और निमा गे बढ़िया लग्गो होले लाइक अरा कमेंट ननके चिके और सब्सक्राइब भी ननके चिके। और आगे एन ई सब वीडियो साथे रओन। तब तक ले होरमारिन दव उल्ला।